के ठन निकाले भिंडी? 1 किलो भिंडी। तोरे कइसन फंसत हे, चारा मुनी मिला अच्छा। कइसे धनेश, फंसत हे का? अरे नइ फंसत यार, सारा मन ठुनक ठुनक के भागत, भाव बाढ़ गे ना। अउ सुबह सुबह मोर गरी म कुकुर मूत दिस यार, बसिया गे जान। वो तो बहुत दिस, बहुत। हाय, हाय, हाय। धनेश, ये मोला दे दे रे, पर आधा आधा मार। निपोर के आधा आधा मारबे, आय। एक ठा लोकन के फंसे ते तोला दे दूं, झूठा समझे, दारू के लालच में तोला दूं। भागो ती, चल अपन काम देख, चल, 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 चल। दारू के लालच देवत हे। भारी चिपास आदमी हे। मोर तिरन चतुराई करथे डोकरा। बाबू, बाबू, मछरी खाबो का? अरे भाई, तोरो काबर मन रहा हे? कइसे जी, मछरी बेचत हव का? 1.5 किलो हे, ले जा, 200 दे दे। नहीं पापा, मर गे, नहीं लेवन। अरे कहाँ मरे यार, चो ये दे बेटा, अभी तो निकाले हों, हैं? 5 मिनट होवत हे, छटपटात रहिसे। त कइसे अकड़ गे? अरे कहाँ अकड़े हे यार, हैं? तोला लेना के नहीं बे, हैं? साले, चेक कर ले। रहा तो देखा। मोनी में लगा क्या? आय, पापा जिंदा हे, ले ले। अब तो लइका ल मारहूं त मार दिस कहिबे। हट बे। काट दी ओला, काट दी। हाँ। आगे धनेश। कइसे, सब रेडी हो? हाँ, सब तैयार हे। राव के तू? हमन तो तैयार हे सर जी। अरे तैयार तो हन, लेकिन काटबो कामा? अरे, लाए हो ना? हाँ, अरे वाह, चलो, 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 बढ़िया हे। मनीष, एक काम कर, ओ मेर ठुड़गा पड़े, जा उठा ओला, हैं? अरे यार, तुमन होले बढ़ाए बर आहो कि मोर काम बढ़ाए बर आहो? ए डोकरी, ए झिटी झांगड़ में का होही? जा, लंबा हाथ मार, जा, चल भगवती। धनेश, आ तो। हाँ सेवक, बता। धनेश, एला फलकाव का, जरा। अरे डारा छोड़, मैं पेड़ ल फलकात हूँ। ए, काही नहीं हुआ। अरे यार, उठाओ तो, चलो, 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 चलो। आराम से, आराम से चलो, आराम से चलो। आसपास में कैमरा लगे का सेवक? नहीं। दुराचर में चांदी चटके का तो? आता था, आता था। चलो। होले ला तो अच्छा बढ़ा हे, लेकिन ये राचर ह त मोरे राचर जइसे लगथे। कोन रोगहा साले मन ह मोर राचर ला धरा हे रे? साला जेन ह मोर राचर ला ला के धरा हे, ओही साले कभी जिंदगी में खुशी नहीं रहा हे। वो साले खांस खांस के मरही वो, कभी वो ओकर परिवार खुश नहीं रहा हे। वो साले चाइना बीमारी मरही साले मन सबे झन। ए, ए, शांत हो जा काका, का तिहार बार के समय हे, काबर कखरो परिवार के बारे में अतना बुरा भला सोचबो जी? हे, अब बुरा झन मानबे, होली हे। का एके दरी ल मोर राचर ला धरा दिही निपोर? शांत हो जा, शांत हो जा, अतना होथे। होले तो अच्छा बढ़ाव धनेश। हत तेरे सारा हो। आज तोला नहीं छोड़ा रे सारा। ए काका, कहाँ हे सेवक? दिखत नहीं हे निपोर। छट्ठी मनाय ल गे हे जी। वो यार, काम धाम ला छोड़ के छट्ठी मनाय ल गे हे। गाड़ी कइसे बंद होगे यार? तेल नहीं होही भैया। हाँ। कालीच 200 रुपया के भरवा रहे हों, माँ कसम। तइसे कइसे बंद हो जाही? का पता यार, ये गाड़ी मोला इसने पदोवत हे। रा टूरा मन ला फोन लगा के बुलावत हूँ। टूरा मन ला पूछबे, भरोसा नहीं हुआ मोला एखर ऊपर। भारी कंजूस हे भैया। अरे पानी टंकी कोचक ना ओला, कोचक ना ओला, कोचक। ना, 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 देखो। लग भी तो सही हे, इंजन, अतना जल्दी इंजन काम कइसे मांग दिए? नहीं। भाई, ये तेल वेल नहीं डलवाए गाड़ी में, पी खा के उड़ा दे, हमन ला पहिनावत हे जाने। हाँ, सही बात हे। एक काम कर, मोबाइल के टार्च जला तो। मैं तो मोबाइल नहीं धरे भैया। अरे, वो फोन में बात करत हे, महूँ मोबाइल ला घर में भुला गे हूँ। माचिस धरे? हाँ, माचिस धरे। माचिस दे। सुन ना, गाड़ी ल डोला, तेल होही ना त माचिस के अंजोर में दिखही। चल। आग लगा दी, आग लगा दी, आग लगा दी। मोर जाए के समय होगे वकील साहब, मोर संपत्ति का होही? चिंता झन कर बबा, ये वसीयत के हिसाब से तोर आखिरी सांस तक नाती पोता तोर परिवार के जो भी खड़े रही, ओकरे ये संपत्ति होही बबा। चिंता मत कर, फिकर करे कोई बात नहीं। हेलो। हेलो। कहाँ भैया? या हमन तो कमाए खाए बर बाहर आ गे हन गा। अरे तोर बाबूजी के तबीयत खराब हे। अब मरन दे साले ला, हमर बारे में नहीं सोचत, हमन काबर ओकर बारे में सोचबो जी? अरे वसीयत में लिखा हे। हाँ? जे ह ओकर तीर में खड़े रही आखिरी सांस तक, ओकरे नाम में हो जाही संपत्ति ह। हेलो। जा तो बेटा, जा तो जल्दी, तोर दादा करे जा तो, वसीयत में देखत। हाँ, ले जात हूँ, जात हूँ, जात हूँ। अउ सेवक, ये दे लइका से बियाह शादी। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, हाँ, दादा। तोर पापा कहाँ हे बेटा? उमन कमाए खाय बर गे हे दादा, हैं, तेकर सेती मैं आया हूँ। बने हो ना राजा, हैं? का हो गे? जावे अपन अपन पापा ल बुलाओ। हेलो। हाँ, हो गे बेटा काम। अरे पापा, ये सारा रे संपत्ति हमार हो गे। गलत हो गया का जी? हाँ, एकदम परफेक्ट। सारा बेटा, तो छत में आको भला, रुक। सारा फेर कोन मर गे रे? अम्मा, देख के जला ना तहूँ हा। हाँ ना रे। सारा वो बढ़ाथे रे, दो, चलो, का हो गे? सारा बेटा। ए कका, ए काखर घर का होवत जी? अरे वो सेवक घातो हे, लोखन के पोंगा लाने हे, पी पा के नाचत हे। ए सारा बेटा, चल तू। अरे त का होगे बताबे? अरे रद्दा म बताहूँ, चल यार। रुको। देखा सर, डम चढ़ा सारा ला, हैं? चला तो। ए, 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 रुक बे। ए, कस जी सेवक, तोर घर में काहीं कार्यक्रम होवत का? नहीं। तब पोरो पे बंद करना नहीं, मोर 12वीं बोर्ड एग्जाम हे, पढ़े नहीं सकत हँव मैं हा। मोर पोंगा मोर मन जी, मैं ससन भर नाचहूँ ना तब बंद करहूँ। तोला पढ़ना हे ना, जा दूसरे गांव पढ़। बंद कैसे नहीं करबे सारा? बंद नहीं करबे तो मोर भतीजा सोझे पड़ही। नहीं करो जी, जा जो करना है करो। रुक जा, चल। डिस्टर्ब कर दी। ना चला। सारा हाथ। ए, एती देख। अउ कनी पोर के पोंगा।